चारण उण टाइम में आपरो धर्म निभावता, कविता रो और रण में युद्ध करणो। इतिहास से मानो अनेकों उदाहरण है, खानवा रे युद्ध हूँ ले हल्दी घाटी तक। प्रमुख जको गुण हो चारण रो, वो कवित्व हो, कविता ही। और वा भी सही सही कहणी। इणरा अनेकों अनेक हजारों उदाहरण है। और इण बारे में मैं एक दो वीडियो भी बणाया। बखत सिंह जी जोधपुर दरबार जिण टाइम अजीत सिंह जी री, आपरे पिता री हत्या कर दी, उण टाइम में कुकर्म में तो कोई कमी री कोनी। अब बखत सिंह बड़ो वीर हो, प्लस देश रो राजा, कह तो कह कुण? उण टाइम में एक चारण ईज हा, जको खुली खुली कही और उण कुकृत्य रो है जको घोर विरोध कर उणी निंदा करी। उण एक छोटो उदाहरण दूं, दलपत जी बारठ हिंदोकली, वां पूरी पितामार पच्चीसी बणाई। और उण में एड़ो उणने दुरकारियो, धिक्कारियो के ओ के कमी कहीं राखी कोनी। और ए दूहा जग प्रसिद्ध है, घोड़ो फेरन आया बखत सिंह जी, खने चमचा है ऊभा, बापो, बापो, खमा, खमा। उण टाइम रे मोने कवि दूहो फटकारियो के बापो मत कह बखत सी, कंपत है के कौण, एकर बापो कह दियो, तुरग तजेलो प्राण। के रे बखत सिंह, थारे मुंडे वो बाप शब्द घोड़े ने मत कह, ओपे कोनी। और वो बाप शब्द घोड़े ने कहो तो घोड़ो मर जाए। एक बार भैंसे रो चक्कर करियो दशहरे रे माथे, उण टाइम आगे चमचा मंडल री टीम ही, खमा खमा अंदाता, खमा अंदाता, कहीं आपरे भूखियों में जोर अंदाता। उण टाइम रे मोने कवि तो तुरंत फटकारियो दूहो, हमें जोय कि वही बखतो वही बखत, अरे वही वा तरवार, अरे बाप बड़े जिण बहुआ भैंसे रो की भार। के रे चमचा क्यों हाँ वाह वाह खमा खमा करो? और भूखियों रे मोने तो गाड एक बाप रो माथो फाड़ दे तो बापड़ो पाड़ियो, इणो कहूँ भार है। एड़ा एड़ा दूहा चारण ईज कह सकता और वे ही मुंडे रे माथे। और एक दूहो तो वां इतो तक कहो, थे कोनी के नरकगामी होगा, थे तो इण नरक रे मोने थू एलिजिबल वे, एड़ो ही कोनी, इणो ही मोटो नरक थारे हारू चाहिए। उणो भी दूहो कहो कि नृप भगता राच्यो नहीं, नृप भगता राच्यो नहीं, अरे जूने नरकों जीव, अरे आछी दी अजमाल रा, थे नवे नरक री नींव। घणा दूहा है। बखत सिंह जी डागोर हा, और उण टाइम रे मोने कुपित तो होणो हीज हो के एड़ी एड़ी निंदा, ओ आखरों उण कोई कहवे, बुला दलपत जी ने कहो, देश निकालो, निकल जा अठों चारण। उण टाइम निकलता टाइम कवि एक दूहो कहो, उणी पंक्ति है कि नाक भींच ने नीसरूं, थारो नरियंद कितोक नागोर। के डोका जाऊं परो, कितोक थारो नागोर, हा नीलूं जित जाऊं। बीकानेर गया और उणे बाद में देश रे माथे विपत्ति आई, जण पाछा आया, लड़न कोम आया। इण में एक और बड़ो सजोरो छप्पे है, वां पर जावतो जावतो कहो कि थे कियो काम जलमियो पछे रे दुष्ट बखत सिंह, हकरो करियो, आ तो बता। वो छप्पे बड़ो सजोरो है कि प्रथम तात मारी और जीवती मात जलाई, 84 आदमी हण्या त्योंरी बण आई। गाडो कर इगलास बेग जयसिंह बुलायो, अरे मिटी धरण मरजाद गोंठ रो भरम गमायो। अरे केवियां हूत रावा करे, धरा उदक लेवण धरी, अरे बखत सी जलम पायो पछे, थे कवण बात आछी करी रे दुष्ट। ए इता इता थे ऊंधा काम करिया है, थारे जलमियो पछे थे कोई हकरो काम करियो ही कोनी। तो साहब, कोई माने या न माने, ये इतनी खारी और खरी मुंह पे, और वो भी प्रमुख राज्य सत्ता निरंकुश, उणने केवणी केवल और केवल कोई ताकत, हिम्मत और साहस राखतो तो वो केवल और केवल चारण।